भैया लॉकडाउन में देखी दूल्हा लोग के जब शादी नहीं हो तो वो लोग कैसे बेचारो रोवत लो गावत लो वो हिसाब से हम तनी एगो वो लोग के तरह गीत गा रहल बानी। अच्छा लगे तो रोवा से लाइक कमेंट जरूर करब। हाँ जी हाँ जी। गाई के गोबरे महादेव अंगना लिपाय गजमतिया हो महादेव चौका